मस्तूरी के पचपेड़ी थाना क्षेत्र के अंतर्गत ग्राम गोड़ाडीह के दीप्ति भास्कर पिता राजकुमार भारद्वाज 19 बछर के संग गांव के ही अरुण दिनकर पिता लक्ष्मण दिनकर 22 बछर हर शादी के झांसा देके 5 साल तक करत रहिस शारीरिक शोषण। जब मन भर गिस त दूसर लड़की के संग शादी कर लिस। फेर कुछ दिन बीत जाए के बाद लड़का ह लड़की मेर जहर खा के मर जाए के बात कहिस अउ फेर उखर प्रेम प्रसंग शुरू होगे अउ पहली शादी होए के बावजूद दीप्ति ल घर ले भगा के रायपुर के बंजारी माता मंदिर म शादी कर लिस। फेर 2 दिन बाद दीप्ति ल अरुण हर दूसरा पत्नी के रूप म सार्वजनिक अपन घर ले गइस अउ 4 दिन घर म रखे के बाद ओखर अबॉर्शन करा के अरुण हर दीप्ति ल अपन घर ले बाहिर निकाल दिस अउ कहिस, अपन माता-पिता के घर जा कहिके। मारपीट करत हुए अरुण अउ ओखर परिवार वाला मन दबाव बनाइस, जेकर बाद पीड़िता ह 112 डायल कर पुलिस बुलाइस अउ पचपेड़ी थाना म कोई कार्रवाई नइ करे जावत रहिस अउ पीड़िता ल पचपेड़ी थाना प्रभारी डरा चमका के पीड़िता ल भगा दिए गइस। जब एक घटना के बारे म न्यूज़ 36 के रिपोर्टर हर बात करना चाहिस, त ऑफिस ले भागत नजर आइस। ए घटना के बारे म पचपेड़ी थाना प्रभारी गंभीर दास सोनवानी ले बात करना चाहेन, त ओहर साफ ए घटना के बारे म जानकारी देहे ले करिस इनकार।